आज उतरे हे, आज उतरे हे चांद हमर पारा, सितारा चारों ओर बगरे। आज अब मेरा जाना हो रहा है, अभी तो मैं बैंकॉक जा रहा हूँ, छत्तीसगढ़ के उस हिस्से में। छत्तीसगढ़, बैंकॉक भी तो छत्तीसगढ़ में आता है क्या? हाँ, तो उस हिस्से में बोल रहा हूँ ना भाई, हाँ, मैं तो छत्तीसगढ़ के उस हिस्से में जाऊंगा। अच्छा। यो रुद्रा व्लॉग्स। तो संगवारी हो, स्वागत है आप मन के यो रुद्रा व्लॉग्स में। संगवारी हो, चश्मा में कैसे लगत हूँ बतावा कमेंट में। काबर मैं चश्मा में हीरो जैसे लगत हूँ, ये मोर पापा मोला बोले हे। लेकिन आप मन घलो बता दो कमेंट में कि कैसे लगत हो। संगवारी हो, तो आज मैं आया हूँ रायपुर, मतलब कि आज नहीं आया हूँ मैं, 2 दिन पहले के आ गया हूँ। जैसे मैं चायगढ़ गए रहूँ, वो दिन के मैं आया हूँ ना, तो घर नहीं गया हूँ। मोर संगवारी मोला छोड़ के चल दे हेबे, तो रास्ता में मैं भटकत रहूँ, तो अचानक से मोला एक झन भैया मिलिस हेबे, ते ह मोला एदे रूम में रहे बर जगह दे हे, भैया हमर मन सर रबे ते ऐसे कहिके, तो भैया से मैं आप मन ला मिलाहूँ यार। और भैया के ना मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ कि मैं रास्ता में भटकत रहूँ, तो मोला मिल गए। आप मन ला मिलात हूँ भैया से। ये हमारे भैया हरे जो मोर मदद करिस हे। नमस्कार, जय जोहार। और मैं मुंबई से हूँ। अच्छा। और यहाँ छत्तीसगढ़ घूमने के लिए आया हूँ और मुझे लोग मिला जो काले काले हैं। छत्तीसगढ़िया सबले करिया करके बोले जाते हैं। हाँ। तो मैं देखा तो तरस आ गया मेरे को, तो मैं इनको मेरे रूम में ले गया हूँ। अच्छा, रूम में लिया। तो सर, छत्तीसगढ़ में कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। छत्तीसगढ़ में कहाँ कहाँ घूमे हो आप? मैं छत्तीसगढ़ में शिमला और कश्मीर। शिमला और कश्मीर में? जी। अरे वाह, अरे बढ़िया जगह है यार वो तो यार। बहुत बढ़िया। तो अभी आपका जाना कहाँ हो रहा है? अब मेरा जाना हो रहा है, अभी तो मैं बैंकॉक जा रहा हूँ, छत्तीसगढ़ के उस हिस्से में। छत्तीसगढ़, बैंकॉक भी तो छत्तीसगढ़ में आता है क्या? हाँ, तो उस हिस्से में बोल रहा हूँ ना भाई, हाँ, मैं तो हाँ। छत्तीसगढ़ के उस हिस्से में जाऊंगा। अच्छा, ऐसा है क्या? जी, तो जी, जी। मैं ये सोच रहा था, मैं अभी घर वर नहीं जा रहा हूँ, तो मैं भी आप ले जाते हैं आपके साथ ऐसे करके। चलो, ठीक। जाएंगे? सही में? ओके। ओके। हाँ। तो मैं आप मन ला छत्तीसगढ़ी सिखाना चाहता हूँ। बिल्कुल। ठीक है। बताइए कुछ एनी वर्ड। छत्तीसगढ़ी सिखाना चाहत हूँ, त तुमन ह भात बासी ला का कथव? सबसे पहले तो ये बताओ कि भात बासी किसको बोलते हैं? उसको छत्तीसगढ़ी में क्या बोलते हैं? भात, चावल। अच्छा, चावल। चावल, चावल। उसको हम लोग बोलते हैं भात। अरे यार मेरी जान, संगवारी हो तो बहुत दिन बाद हमर अमलेश भैया से मिले हूँ। बहुत कमेंट आत रहिस भैया, मैं का बताऊँ मैं, मतलब कि संगवारी हो, मोर फिल्म में काम चलत हे, तेकर सेती फिर छोलवा डारे हूँ, इधर मुड़ी कान के कोई ठिकाना नहीं है, बाल वाल के, तेकर सेती मोर वीडियो घलो नहीं आते ज़्यादा। फिर एक कन हो रहे थे, फिर छोलवा देते हैं पिक्चर वाले मन ह, तो वही कारण से मोर वीडियो नहीं आते। लेकिन फिर अब दाढ़ी लास्ट शूट है मोर फिल्म के, ओकर बाद सीधा पिक्चर देखे बर मिलही आप मन ला। फुल मजेदार, और खतरनाक फाटे ये वाला। तो देखत रहिस हमर शूट ला। नहीं, मैं अलवा जलवा कर दे हूँ, लेकिन अच्छा लगही कथों मैं, हाँ, आशा करता हूँ। कथों नहीं भैया, लगही। अमलेश नागेश के मूवी आथे, वो अच्छा नहीं लगही से हो सकथे का? हो सकथे। ऐसे कहते ना। बहुत बढ़िया सर। तो संगवारी वीडियो बने रहो, अभी हमन जाने वाले फिर शूट में। संगवारी हो, अभी हमन ह रेलवे स्टेशन के आसपास जाबो। अमलेश भैया के कुछ कुछ शूट ह बचे हवे, तो हमन ह नहा वहा डरे हन, मतलब मैं बस नहा हूँ, अमलेश भैया मन ह वो, अमलेश भैया बस नहा है, मैं वो दद्दू बस नहा हूँ। तो दद्दू भाई से भी मिला लेता हूँ मैं। दद्दू भाई भी रेडी हो चुके हैं, मैं भी रेडी हो चुका हूँ। मैं और दद्दू भाई हीरो जैसे लगत हन। का बोलते पब्लिक, है नहीं? काबर पिक्चर में हीरो था हम मन। हम ही मन हन। वो साइड रोल तो इसमें साइड रोल के काम करते हैं हम। छोटे मोटे कैरेक्टर छोटे मोटे। भैया हाँ बोल दे। हाँ। बहुत बड़े बात होकर ले, छोटे मोटे कैरेक्टर मिले हैं। हाँ, वो तो हमर मन के साथ में मिल जाते, वो बात है। अब हमर मन साथ जाथे घूमथे, तेकर वजह से। ज्यादा नहीं बोला, नहीं तो भैया हम है नहीं समझ सकते थे। हाँ। तो संगवारी हो, चलथन फिर शूट में। अभी अमलेश भैया के शूट बचे, तो अभी रेलवे स्टेशन साइड जाना हो सकत है, तो बस आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। मिलथन फिर रास्ता में शूट के लोकेशन में। यो। संगवारी हो, रेलवे स्टेशन के बात बता रहिस हे, लेकिन अभी हमन रेलवे स्टेशन नहीं जावत हन, हमन जावत हन कौन सा तालाब है भाई? कटोरा तालाब। कटोरा तालाब में रखे शूटिंग ला, तो अभी वहाँ जावत हन। हमन ला लगत रहिस हे कि मैप वैप चालू कर देते कि हमन ला लगत रहिस कि रेलवे स्टेशन में रखने वाला है, तो कटोरा तालाब में रखत है, तो अभी कटोरा तालाब जावत हन हमन। तो भाई गाड़ी चलावत हवे, मेरा ड्राइवर है ये थोड़ा सा। और पीछे अमलेश भी अभी बैठे हैं, उधर देख सकते हो आप, अकेले शांत बैठा रहता है वो हमेशा। तो चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो, चलथन फिर कटोरा तालाब में मिलथन फिर। यो। मया के ठिकाना नहीं है वो, मोर हृदय मा बाढ़ आ जाही। छोटे से हृदय में कितना बाढ़ है बेटा। बहुत भाई, बहुत ज्यादा यार। नहीं, बाहर लड़के गरी खेलत हे, बाहर क्या है? कौन है? सर, क्या है? चूरी ना गरी खेलत हे, हमन कटोरा तालाब में हवन, देख ना। कहाँ है? वहाँ दे, व्हाइट व्हाइट में दिखत घलो नहीं है, वही देवे लेकिन वहाँ। तो संगवारी, हमन पहुंच चुके हवन कटोरा तालाब में। हमन अघवा के पहुंच गए, अभी सर मन आए नहीं है, सर मैडम मन ह, है ना भाई? हाँ, करना, मास्क निकालना। रात भर सुते नहीं है ना भैया? हाँ, हाँ, मैं रात के सोया हूँ, लेकिन लेट से और सोया। रात का एकर सपना बताहूँ, फिर ये सपना अपना देखे हुए एकदम ना जी। सब लोग बता देते हैं। सपना अपना देख रहा है, तकिया के फेंके सपना में रे भैया, बा, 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 इसे का है? मुहिल का है रे भाई? स्टोरी सोचत रहे, एक्टिंग करत रहे हम यहाँ। सपना में घलो एक्टिंग करत रहते ना जी। हाँ, तो संगवारी हो, चलो वीडियो में बने रहो भैया, का का करी, पहले कक्का न दिखाऊँ। यार, साला। मन करी था, नहीं तो नहीं दिखाओ ना जी। घर निकलबो यार, बहुत टाइम हो गया हमन ला रहे रहे। संगवारी हो, तो हमन अब जावत हन यहाँ ले कदी, यहाँ ले कटोरा तालाब। एकर गाना बंद कर दे भैया। हाँ, गाना चालू कर दे रहिस। तो अभी हमन जावत हन कटोरा तालाब से मरीन ड्राइव। वहाँ भी भैया के शूटिंग चलत हे। एकर बंद करना रे। कॉपीराइट वगैरह पड़ जी, गड़बड़ हो जी ना। तो संगवारी हो, बात ऐसे हे बे कि बाबू भैया, तुम ठीक तो हो? मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का। अबे, बार बार चालू कर देथे यार, हमन जात हन ना। चालू हो जात हे। तो रील्स की शूटिंग चलत हे, तब अमलेश भी अभी बोले हे कि लड़की हीरो हीरोइन के ज्यादा मत लेबे शूट वूट करत करत, और ऐसे कह के मना करे हे सर, ऐसे कह के। तो इसने गोठियात बतरात हवं। और आज मैं घर जाहूँ यार, बहुत दिन हो गए घर नहीं गया हूँ। तो संगवारी हो, चलथन मरीन ड्राइव में, ठीक है, वहाँ मिलाथंव, काकरो नहीं मिला, मोरे से मिला बस तुमन, मोर से, अमलेश भाई से, दद्दू भाई से बस, है ना जी? हाँ। अमलेश भैया चल दिस गाड़ी में, कार में नहीं जाओ ऐसे कह के, हमन हा जावत हन गए देगा। तो चलो मरीन ड्राइव चलथन। यो। उलझी है काली काली लट तेरी, जरा इन जुल्फों को सुलझाने तो दे। ऐसे ना बहाने बना मेरी रानी, अब तू बाहों में आ। गाने चलत रहे तो मूड में रहता, साले गड़बड़ घोटाला हो जाता। तो संगवारी हो, बस पहुंचने वाला ना, खा सकते। अरे हो, नमस्कार, जय जोहार, यो रुद्रा ब्लॉग, अउ हमर भैया सीजी नरेश, संगवारी हो। धन्यवाद, जय जोहार संगवारी हो। और यो रुद्रा ब्लॉग ला आप मन यार ज्यादा मया कम दे बर चालू कर दे हो। तो ये मतलब अच्छा बात नहीं है। अच्छा बात। सब्सक्राइब कर एक बटन जो फ्री में हवय, हाँ। लाइक बटन फ्री में हवय, करो ना भाई दबा के। बिल्कुल, ये भैया बोलत हे तइसनेच करो यार। हाँ। मोर बात ला तो नहीं मानो, कम से कम हमर भैया के बात ला मानो। कैसे भैया? मान लो भैया, मान लो। और सब बने बने सर? बढ़िया एकदम। बड़ दिन बाद मुलाकात होइस हे भैया से। पहली बार भाई से, रुद्रा भाई से मुलाकात होइस हे, बिकट दिन से एकर वीडियो तो कंटिन्यू हमन देखत रहेन। अलवा जलवा। सुघर सुघर बनाथे, अलवा जलवा नहीं, स्पेशली बनाथे। नहीं सर, अलवा जलवा। तो बहुत मजा आथे और ऐसे एंटरटेन करते रहो भैया, बढ़िया बढ़िया वीडियो लेके आत रहो। बस भैया, आशीर्वाद बनाए रहो भैया, आप मन ह बस, अब आपे मन के आशीर्वाद ले तो बनाथन भैया हमन वीडियो। अरे भैया बस। तो रायपुर में मुलाकात हो गई भाई साहब। हाँ। शूटिंग के दौरान। शूटिंग के दौरान अभी आ रही ने, अभी बिकट अच्छा लगी, चाय पानी नाश्ता पानी सब करे हन। नहीं कराइस भाई, मैं हाँ बोल बोल के थक गया मैं हाँ। हाँ। कराबे नहीं करे मोला। अभी ना वीडियो बनात हे ना, त वीडियो में देखहू तुमन ह, तेकर सेती भैया कहात हे कि अभी नाश्ता पानी करो। कल मोमोज खाए हन ना कल। अच्छा हाँ, तिही खवा रहे ना। हाँ, एला नहीं बताना है लेकिन। नहीं बताना, एला काट दो ना। बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, इसने वीडियो में बने रहा। भैया सर वर मन सब जन साथ में हवे, लेकिन उतना हिम्मत नहीं है कि सर मन सन चलो तो ब्लॉग मिलते हैं संगवारी हो। ठीक संगवारी हो, यो। त संगवारी हो, हमन पहुंच गए रेलवे स्टेशन। सबसे लास्ट में हमन आवत हन रेलवे स्टेशन, लेकिन सबसे पहले नाम ले रहे हो ना जी। तो संगवारी हो, अभी भैया मन के शूट चलत हे, तो देख सकते हो आप मन। अब का बोला यार, हालत खराब हो गई है। आप मन ला शूट दिखा सकत हो, रील्स के शूट चलत हे, ज्यादा कुछ के नहीं चलत हे।